अब रावण करा अतिक अकन दिमाग रहिस ते तो हम सब ला पता चलिस कि पुर रखवारी देखि बहु कपि मन कीन्हा विचार, अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार। हनुमान जी लंका जाना चाहथे, अउ लंका जब जाना चाहथे तो वो विचार करथे कि मोला जाना हे, एक स्त्री के साथ से मोला गुजर के जाना हे। अब स्त्री आगू में हावे, ओकर नजर से मोला बच के जाना हे, तो जाओं तो जाओं कइसे? एकदम छोटे रूप धारण करके गे हे। अगर कोनो रामायण ला ध्यान से पढ़े होही, त ओमन ला याद होही कि कतेक छोटे रूप धारण करके हनुमान जी लंका गे हे। कोन ला याद हे? दादाजी मन के छोड़ के एतिक मन बताही, माता मन ह। अब्बड़ शायरी एकरे मन बर बोलथन। बताओ, कतिक छोटे रूप धारण करके गे हनुमान जी लंका में? हे? चांटी असन। हाँ, चांटी असन कहाथे आधा झन। अउ एको झन? हे? बोलो ना, अभी कोई सही बोले हो। कतना बोले हो? मच्छर बोले हो का कोई? हाँ, चलो एक बार जोरदार ताली बजाओ लइका मन बर। मच्छर असन रूप धारण करके गे हे, मसक समान रूप कपि धारी, लंका चले सुमर नर हारी। इतना छोटे रूप धारण करके गे हे, अउ इतना छोटे रूप ला घलोक लंकनी इतना बारीकी के साथ म रखवाली करत हे। लंकनी ओला तक देख डारथे, अउ लंकनी ह हनुमान जी के रास्ता रोकिस। संकेत कतका सुंदर मिलथे, हनुमान जी कहाँ जाथे? भक्ति के खोज करे के लिए, माता खोज करे के लिए। हम सब भी अगर माया से परे होके भक्ति के खोज करे बर अगर जाना चाहबो ना, तो अइसने अइसने लंकनी असन माया स्वरूप लंकनी हम सबके रास्ता रोकही, तो कभी भी आप पीछे मुड़ के मत देखना, आप हमेशा आगे बढ़ना। अउ ये आगे बढ़े के सिलसिला ना हम सबला हनुमान जी से सीखना चाहिए कि हम सबला कइसे आगे बढ़ना हे। हमन रात दिन कहत रथन नहीं, ओदे मोला अइसे कहत रहिस हे, ओदे मोर रास्ता रोकत हे। हमला हनुमान जी से सीखना चाहिए कि एकदम छोटे रूप धारण करे के बाद म हमला कइसे आगे बढ़ना हे। कतका छोटे रूप धारण करके गे हे हनुमान जी। लंकनी से सामना जब करत हे ना, त हनुमान जी एकदम मच्छर असन रूप धारण करके गे हे। अउ मच्छर असन हनुमान ह रूप धारण करके गिस, लेकिन मच्छर असन रूप धारण करे के बाद म अपन प्रसिद्धि जो हे कतना पूरा बढ़ाइस। जे मन ह अतिक दिन तक ले रावण की जय हो, रावण की जय हो कहत रहिस हे, वो मन हनुमान जी जब लंका ल जलाइस ना, त लंका ल जलाए के बाद में बेंदरा की जय हो कहे लग गे। रावण के दिमाग खराब हो जाथे, "ए बेंदरा, मैं एकर पूछी ल उखाड़ फेंकहूं," अइसे। रावण जो हे कथे कि अब ए बेंदरा मैं पूछी ला उखाड़ फेंकहूं, अब नहीं बचाऊं, अइसे कहिस हे रावण ह। अउ रावण ह हनुमान जी के पूछी ल उखाड़े बर गिस। एक समय जब हनुमान जी जब शांत तरीके से भगवान के ध्यान करत रथे ना, त हनुमान जी के पीछू डाहन गिस अउ पूछी ल धरिस रावण ह। अउ पूछी ल धरे के बाद म पूछी ल खींचत हे, कुछुच नहीं उखाड़ सकत हे, त पूछी ल उखाड़हूं अइसे कहिके। कोन ह? रावण ह। काखर? हनुमान जी के। अब हनुमान जी के पूछी ल उखाड़े के लिए पूछी ल धरिस। अब पूछी ल धरे हे, उखाड़ना चाहत हे, लेकिन पूछी ल उखाड़ नहीं सकत हे। हनुमान जी देखथे, कोन हे अत्याचारी करत हे? अभी तो लंका जला के आहूं, तब ले चैन नहीं परत हे, वो लागे बर आए मोर सन। हनुमान जी कथे, ले मेहनत कर, बड़ तो तोर बारे में सुने हों, लंका जला तभो ले ते कुछ नहीं कर सकेस, ले कनिक अउ मेहनत कर। ए डाहर ले रावण ह पूछी ल खींचत हे, हनुमान जी ह एकदम बढ़िया बइठे हे। आखिरी में हनुमान जी लागथे, ले कन तोर मदद कर देथों, अइसे कहिस हनुमान जी ह। अउ मदद करे के खातिर सीधा तान के ऊपर डाहन उड़िस, जो गोल भांवर घुमाइस त पूछी ल कोन धरे रहय? रावण ह पूछी ल धरे धरे रावण घलोक ऊपर चढ़ गे। अब रावण जो ऊपर चढ़िस, हनुमान जी के पूछी ल धरे रहय ते, जो ओकर पीछू पीछू में घुमाथे, अंतरिक्ष के जब यात्रा करथे, कई भांवर घूमथे रावण ह। अउ घूमे के बाद अचानक देख डारथे नीचे ल, "हे रे भगवान," अइसे कहिके अचानक देखथे रावण ह। जे रावण अतिक समय तक कहत रहिस हे, एकर पूछी ल उखाड़ के फेंकहूं, वो रावण अब का कथे, "हे प्रभु, कहीं एकर पूछी मत उखड़ जाए, एकर पूछी ल बने चिपका के राखबे, कहीं पूछी मत उखड़ जाए, कहीं एकर पूछी उखड़ गे, इहां जो गिरहूं तो सीधा राम नाम सत्य मोर ही कर हो जाही।" तो आप सबके पूंछ खींचने वाला भी रावण जइसे कतनो आपके प्रतिद्वंदी मिलही, आपके साथ में आपके द्वेष भावना करने वाला कतनो मिलही, लेकिन आप कभी भी पीछे मुड़ के मत देखना कि मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है। मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है। पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है। अगर आपके अंदर मा जज्बा हे, हौसला हे, काकरो म अतना हिम्मत नहीं कि आपके बाल भी बांका कर सके। आप मन के पूंछ हे नहीं, खपरी वाले मन के पूंछ नहीं, पूंछ नहीं, काकरो पूंछ नहीं। कइसे बात करथो, ध्यान से सोचो, सबके पूंछ। काकरो पूंछ नहीं हवय? नोनी भर के हे, बाकी कोई बिना पूछे आ हो क्या? कोई पूछे नहीं हे। समिति वाले मन कोई नहीं पूछे। कइसे कहा तो इतना झूठ लबारी एकदम दुनिया आगे हे। देखे, बिचारा मन कतिक मेहनत करे हे आप मन के लिए। आहू, आहू, कई कड़े अतिक बड़े बड़े बक्सा लगा हे। अपने अपने सुनना रहतिस ओमन ला, त एमन ला काबर लगातिस? बइठ दीदी, इही करा हमन पइसा दे हन, त एदे करा एमन ह नी बइठ जतिस। अतिक बड़े बक्सा लगा के आप मन ला इनवाइट तो करे हे नी, पूछे हे, पूछे हे ना? त कइसे कहा करो अभी नी पूछे कहिके? सबके पूंछ हे, हमरो मन के पूंछ हे। हमर मन के कितना दूर तक पूंछ हे, आप देखो कहाँ बोड़रा धनेली, नाम ला जानत हो मोर? नी जाने। नोनी मन एक नंबर हे गा। ए मला धर के लेगहूँ मैं ह। हमर गांव के नाम हरे बोड़रा। सब झन ह बालोद, बालोद कहत रथे, लेकिन बालोद हमर गांव ले 40 किलोमीटर पड़थे। ओ जिला हरे। हमर गांव के नाम हरे बोड़रा। मोर नाम हरे मिथिलेश्वरी सेन। अउ दादा मन ला तो याद नहीं रह सके, त ओखर ले बने मिट्ठू कह दू। मिट्ठू नाम याद रही पीछू वाले मन ला? आप मन ला? मिथिलेश्वरी नाम ह भले लंबा हो सकथे, लेकिन मिट्ठू नाम ह सब बर, काबर तोता पाले के सबो झन ला शौक रथे। हमरो घर म मिट्ठू पालबो, अइसे के कहत रथे। तो समझ लो कि बोड़रा गांव डाहर ले मिट्ठू आए रहिस हे, रामायण पढ़ के गिस हे, बिचारी बने बने गाना सुनाइस, अइसे कहि के प्रचार प्रसार कर देहू। अउ इंस्टा में, यूट्यूब में, सब में आप मन सर्च करके सब्सक्राइब कर लेहू अउ शेयर कर देहू। ठीक हे, माता रानी मन के भजन भी अभी आए हे, आप सबके मया दुलार के आवश्यकता हे। बाकी गांव मन में तो बुलाते रथो, लेकिन यूट्यूब में से भी आप मन ह सर्च कर सकथो, इंस्टा में घला। एक समय के बात बताऊं, एक गांव के बात हे, एक तुमरे मन असन लइका नान नान ला धर के गे रहय, ओखर माँ ह अपन पति सन में, लइका सन में दुर्गा माता के मूर्ति दर्शन करे बर गे रहय। अब दर्शन करे बर जब गिस ना, त बढ़िया दर्शन करत रहय, तो ओखर ददा कथे, "ए, बने टूरा सन दर्शन करत रहा वो, मैं टूरा बर फुग्गा लेके आवत हूँ," अइसे कहिस हे। अब फुग्गा ले बर गिस, अब फुग्गा ले बर जब जाथे, त ए डहान ले बढ़िया दर्शन करत हे, दर्शन करत रथे, त ओकर नानचुक लइका रथे, ते ह बढ़िया मूर्ति ल देखिस, देखे के बाद, "मम्मी," अइसे कथे, "काय रे?" "कान में बताहूँ," अइसे कहिस। अब कान में किहिस, कान में खुसुर फुसुर कथे, अइसे देखइस, अउ कान में जब खुसुर फुसुर किहिस, त ओखर माँ के दिमाग खराब हो जाथे, एक झापड़ मारथे, "चुप, चुप, चुप।" अब वो लइका गिंगिया गिंगिया के रोए लग जाथे। अब दूसरइया दुर्गा मूर्ति कर गिस, दूसरइया दुर्गा मूर्ति कर जब जाथे, त देखे के बाद में फिर अइसे कहि, फेर रोवत रोवत अइसे देखाथे, फेर कान में कहूँ कहीं खुसुर फुसुर कथे, ओखर माँ के दिमाग खराब, "चुप, चुप, खतहा नहीं तुम।" एक झापड़ मारथे अउ जोर जोर से रोए लग जाथे। ओखर ददा आ जाथे, "चुप बेटा, काबर मारथस वो? लइका ल लान ले हस वो, धर बेटा, फुग्गा ल धर," अइसे कहि के ओला चुप करा देथे। अब तीसरइया मूर्ति कर जाथे, अउ तीसरइया मूर्ति कर जब जाथे ना, त देखिस, बढ़िया दर्शन करिस, दर्शन करे के बाद, "मम्मी," अइसे कहि के, अब वो लइका रोवत रोवत माँ के कान में खुसुर फुसुर कथे। अब ओकर माँ जो दिमाग खराब होथे, अइसे करिस, जो कनफड़ल मारिस, अब कोई दोबारा बात कर नहीं, धर के कचारहूँ नहीं कर। अब वो एक झापड़ मारिस, मारे के बाद मा अब ओकर ददा के दिमाग खराब हो जाथे। जतिक बेर के नाने, ततिक बेर के मारत हस मोर लइका ला। कहीं मांगत होही दे दे, ते नहीं दे सकत ते मोला बता, मैं दूं। का कहत हे तेला जानबे, खतहा बोले तक के रंग ढंग नहीं हे, जसने पात तसने बोलत हे। का बोलत बताबे? वाह, बने दुर्गा माता के मूर्ति दर्शन करथे, बने करथे, त देखे के बाद में राक्षस डहन ला दिखाथे, "मम्मी, राक्षस पापा असन दिखत हे," अइसे कथे। मोर दिमाग खराब हो गे। एला बोले तक के रंग ढंग नहीं हे, कहीं ये राक्षस ह पापा असन दिखही, कतना श्याम सलोना पति हे, मैं जानहूँ, अउ मोर आत्मा जानही, कतना सुंदर हे तेला। वो बात अलग हे कि कइसे हावे ते ह बिहाव पहिली पता चलथे। ओ, एकदम गुंडा बरोबर दिखत हे। जतना बुराई करने हो बिहाव के पहिली, ओकर बाद में बिहाव होगे त कहीं बर कहीं राया, फेर बेचारा मोर संग रांधे गढ़े बर घलो हेल्प कर देथे। कभू कभू माँ मन नी रहय त वहाँ बर्तन वर्तन मांज देथे, कतना तारीफ करथे। अउ मैं कथों कि अगर आप ला बिहाव के विषय में आप ला अगर सच में सुनना है ना, अब पति के अगर तारीफ सुनना है तो आप दादी मन से पूछ के देखो। जे समय वो गाड़ा बइला वाला समय रहिस नहीं, तो गाड़ा बइला वाला समय में जो प्रेम आज भी है वो, अउ एक रिश्ता ला चलाए के लिए सबसे ज्यादा जरूरत पड़थे तो सम्मान के। आज के डेट में देखबे, जगह जगह देखबे तो लव मैरिज के जमाना है, प्रेम विवाह के जमाना है, लेकिन कइसन वाला प्रेम विवाह? जे आज बर तो कहाथे एकदम बढ़िया लागथस, लेकिन आए 4 महीना घलोक नहीं होथे, ओकर बाद में कहाथे तोर मुख ला देखे नहीं भाई, तोर मुख ला देखे नहीं भाई, आज के बाद अपन शकल मत दिखावे। तो ये प्रेम विवाह है? ये प्रेम विवाह नो हे। वो समय कतना बढ़िया, जेकर साथ में जिंदगी बिताना है, तेला देखे तको नहीं रहिस हे। देखे रहे हो का दाई मन ह? बाबा मन ला देखे रहे हो? नहीं देखे रहिस हे। तेकर बाद भी एक दूसर के कतना सम्मान करथे, कतना प्रेम करथे। यहाँ तक ऐसे वो समय तो अतिक बड़े बड़े मऊर वाला जमाना रहे ना, अतिक बड़े बड़े, पहिली तो अतिक बड़ बड़ रहिस हे भाई। एक आध झन कोनो धरइया नहीं रही, थपट के गिर जाही कस तो मऊर बनाए रहे। अउ कतको नींद तो उखर मन के उही जग पर जाए। ओम भूर्भुवः स्वाहा कहाथे दाई डहान ले, ऐसे ऐसे करत हे। ए डहान ले हाथ ला धरे त ऐसे करत हे। लेकिन कतना बढ़िया बात रहिस हे। अउ दिक्कत एके बात के रहिस हे, प्लीज स्माइल जब कहे ना त ऐसे वाला रहे, झऊ। एकदम ऐसे करे अपन मऊर ऐसे ऐसे आगू आगू लगाए रहे तेला झऊ वाला। दिमाग खराब हो गे रहिस हे आजकल के मन के। यहाँ का मऊर हे, झपाक गिर जाही कस, ऐसन वाला मऊर नहीं चाहिए। इतना पैसा खर्चा करके हमन बिहाव करथन, अउ अतिक बड़े बड़े मऊर, शकल घलोक नहीं दिखे, काकर बिहाव होथे, कोन दूल्हा हे, कोन दुल्हन हे तेला। एक काम करो, ये पर्दा ल हटाओ, ऐसे किहिस हे। आजकल देखबे, यहाँ कर कनपट में मार दे रथे। नान नान, जतका स्माइल देना है, जतका जसने फोटो खींचना है, वसने फोटो खींच। लेकिन ज्यादा मीठ मीठ में कीरा पड़थे, उहीच वाले बात है। आज भी काबर एक समय जब होथे, एक घर जब नवा नवा बिहाव होके आए रहिस ना, तो उखर घर ऐसे रहिस हे कि प्रेम विवाह होए रहिस। अब प्रेम विवाह होए रहिस हे, फोन में गोठियाए तब तो सब बने बने लागे, लेकिन जब घर में आइस त ओकर रेमा टेमा एकदम अलग। अटिया के 9-10 बजे उठत हे, ओसने बहू ल कोन ह बने कही, एकदम उठत रहा है। अब देखथे 2-4 दिन तक तो बने लागिस, सोचिस कि सुधर जाही, आज काली सुधरही। अब ओकर सुधरबे नहीं करत रहा है। एक दिन जब वो भैया बाहर से आथे ना, तो देखथे कि ओतना बेर उठ के बैठे हे, ओकर माँ झाड़ू लगाथे, खाना वाना उहीच बनाथे, एकदम गुस्सिया जाथे, "माँ, ये घर में कोई काम करने वाला नहीं है माँ, आज के बाद मैं काम करहूँ, तो काम करे कोई जरूरत नहीं है।" "नहीं बेटा, मोर रहत ले तोला काम करवाहूँ रे, तो चिंता काबर करथस रे, मैं कर लूँ बेटा।" "नहीं माँ, आज के बाद मैं काम करहूँ, बोल देंव ना, दे बहारी ला, मैं बहारहूँ आज के बाद, तोला काम करे कोई जरूरत नहीं है।" ओकर बाई रहे ते खड़े हो जाथे, "रुको, इसमें झगड़ने वाली क्या बात है?" ऐसे कथे। ओला लागथे एक आध कनिक मदद कर दी बहारे बटोरे में, एक आध कन शरम वरम लागिस होही ते ऐसे कहिके। लेकिन वो तो आजकल के बहू रहिस हे, वो कथे, "इसमें झगड़ने वाली क्या बात है? एक ही दिन थोड़ी झाड़ू लगाना है, एक दिन आप बहार देना, एक दिन आप बहार देना, अल्टरनेट कर लेना।" ये आज के बहू हे। पुराना बहू मन इसने कह सकत रहिस हे, सास मतलब वो दहशत वाला बात रहा है। सास मतलब दहशत वाला बात रहा है। अउ आजकल तो सास मतलब एकदम ले ना, पड़ोसी खड़े हो तो कोई दिक्कत नहीं है, कतको आए, कतको जाए, कतको गुर्री गुर्री देखे, जमाना बदल गे हे। तो रामचरित मानस के जेन स्त्री के बात करथे, ओखर नाम है लंकिनी। अउ लंकिनी हनुमान जी के जब रास्ता रोकिस, त ए लंकिनी हा हम सबके जीवन के प्रतीक ए। का के प्रतीक ए? का के हो? कहाँ सो माया बाई मन ह? देखत हो? का के प्रतीक ए? माया के प्रतीक ए। अउ माया के प्रतीक ला कइसन बताथे? चलो, एक सुंदर से भजन के बाद आप सबके बीच में परोसथों। जगमग जगमग हो, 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 जगमग जगमग हो, जगमग जगमग हो। जय हो। का हो? हाथ ला उठाओ ना हो। हाथ ऊपर उठा के ना, एती तो बढ़िया हाथ ह दिखत हे, बइठे कस लागत हे, लेकिन भैया मन के हाथ बिल्कुल नहीं दिखत हे। नाराज हो आप मन? ओतिक दुरिहा ले आए हन, अउ बहिनी मन ह जब मइके आथे त नइ गोठियाहू त बनही का बहिनी मन संग? चलो, आप मन के बेटी बहिनी सबो हरन अभी समझ जाओ। अउ निवेदन हे आप सबसे कि बढ़िया दोनों हाथ ऊपर उठा के आप सब ला भी सहयोग देना हे कि जगह जगह बोरिंग अउ जगह जगह कुआं, जेमन हाथ ऊपर नी करही, गाना नी गाही, ओखर मन के मुड़ी में खसखस ले जुआं। ताली के साथ में आप सबके सहयोग हो। पहली तो जय हो बोलना है अउ हाथ बराबर उठना चाहिए। जब तक हाथ पूरा ऊपर नहीं होही ना, तब तक आगे नहीं बढ़े। बनही? जी हाँ, झुमरा झुमरा झुमना जय हो। का हो? अतिक झन बैठे हो, अभी जय हो बोलहू ना, पूरा पाल पिंडाल मन उड़ा जाही। इतना जोरदार आवाज आना चाहिए। ऐसे करहू तहन जान डारहू, जय हो बोले ल कहाथे, ऐसे कहिके। ठीक है? जी हाँ, झुमरा झुमरा झुमना जय हो, ए दे बरुआ वो, दाई वो, दाई वो, तोरे दुआ। जगमग जगमग हो, बर दिया ना, ए दे दाई वो, बर दिया ना, दाई वो, तोरे दुआ। जय हो। अभी भी सब्बो झन जयकारा नहीं लगाते, आधा झन मन एकदम चुपचाप, हमला काय करे बर हे, दाई हो, दाई हो कहिके देखत हे। ऐसे ऐसे नहीं करना है, मच्छर घलो के नहीं भागी ना, थोड़ा लगना चाहिए सब भक्ति में लीन हन। अउ भक्ति में जब लीन रथे तो एती वेती सुध नहीं रहे, अउ सुध नहीं रहे तब एकदम मगन होके नाचे के मन करथे ना, वैसने वाला भाव आप सबके दिखना चाहिए कि जी हमारा मारा महादेव फुलबारी वो, का हो? दाई वो, दाई वो, तोरे दुआर। ए, जगमग जगमग हो, बर दिया ना, ए दाई वो, बर दिया ना, दाई वो, तोरे दुआर। टिम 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 फुले फुले दिया बरते दाई वो, दाई वो, तोरे दुआर। टिम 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 दिया बरते, दिया बरते दाई वो, दाई वो, तोरे दुआर। जी हाँ, जुरे जुरे, जी हाँ, जुरे जुरे, जी हाँ, जुरे जुरे आरती उतारे वो, भैया वो, दाई वो, भैया गा। ऐसे अलगा नृत्य में कैसे रही? जय हो कमा जाही त बने लागित नहीं। चल तो एक घाव कंपटीशन हो जाए, हो जाए, हो जाए। एतिक मन तो हो जाए कहाथे, लेकिन दीदी मन हा ऐसे देखत कोन ला कहाथे कहीं। आपे मन ला कहत हों, लेडीज फर्स्ट। याद रखो कि मीरा की अमर भक्ति जहर से मर नहीं सकती, झांसी वाली रानी किसी से डर नहीं सकती। असंभव क्या है इस दुनिया में, जो नारी कर नहीं सकती, जो नारी कर नहीं सकती। भैया मन टेंशन में आ गे, जतिक बेर का हे, ओखरेच मन बर तारीफ, तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ। हला कान लग गे कहत होही। आप मन के लिए बोलत हों एक बढ़िया से बात कि माता पिता की सेवा किसी ताप से कम नहीं, माता पिता की सेवा किसी ताप से कम नहीं। अगर ये रानी लक्ष्मीबाई है तो आप सब भी महाराणा प्रताप से कम नहीं, महाराणा प्रताप से कम नहीं। चलो एक साथ, नहीं नहीं, अलग अलग आवाज आना चाहिए। पहली आप मन के बारी, ओकर बाद भैया, माता मन के बारी, ठीक है? दोनों हाथ ऊपर उठा के आप मन ला जरूर बोलना है, लेकिन बोलिए अम्बे मात की। अब आप मन के बारी। याद रखो, कंपटीशन के सवाल है। बोलिए सांचे दरबार की। क्या बात, चलो एक बार जोरदार ताली हो जाए। बहुत बहुत धन्यवाद। वैसे सहयोग आप सबके भी है, बहुत बहुत धन्यवाद। आप सबके ऊपर माता रानी सदैव कृपा बनाए रखे। अभी तो एक साथ बोलना है ना कि जी हाँ, जूरे जूरे आरती उतारे वो, बैगा वो, दाई वो, दाई वो, तोरे दुआर। जगमग जगमग हो, बर दिया ना, मेरे दाई हो, बर दिया ना, दाई हो, तोरे दुआर। ए चैत के महीना दाई आवे मझली। ए चैत के महीना दाई आवे मझली। तोरे बासी संग मा खवाऊं तोला वो। पताल चटनी, दाई पताल चटनी। तोरे बासी संग मा खवाऊं तोला वो, पताल चटनी। पताल चटनी दाई, पताल चटनी। तोरे बासी संग मा खवाऊं तोला वो। पताल चटनी। ए तोरे बासी संग मा खवाऊं तोला वो। पताल चटनी। ए तोरे बासी संग मा खवाऊं तोला वो। पताल चटनी। ए तोरे बासी संग मा खवाऊं तोला वो। पताल चटनी। बोलिए सच्चे दरबार की। कइसे लागिस? पताल चटनी मीठा हे? अतिक सुंदर सहयोग हे आप सबके, एकदम मन गदगद होगे भाई। मोला लागे नहीं रहिस कि अतिक अच्छा आवाज आप मन के आही अइसे कहिके। बहुत बहुत धन्यवाद आप सबला। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।